गे सलखी दाय गे जय दीन पोपी नगरी में और गे जय दिन पोपी नगरी में रही गे सलखी दाय के अपना भूखा रही के जय समान दुनिया संसार के बाबू भैया माता बहन सा अपना बाल बच्चा का पोष पाल के अपना भूखा रही तोरा सब क्या ये दूध दही खिया के पोस पाल के तरनी जवान क्या क्या बहन के सोम साथ लग गई को दूध के हृदय नहीं लगैला गे आए भैया पर कोरा चला दिल। भाई, अबरी गलती माफ क्या द भैया। गे सलखीदार गे, हमरा तरफ से गलती तोरा सबके माफ छौ, लेकिन भगवान के घर में पकड़ाल जइबे। सलखीदार गे भैया के समाद बहिन के कही। भैया हो। गे सलखीदार के, हमारा सोहरा के कही हे रानी जी। भैया, पहले जल पीला भैया। गे सलखीदार, गई तोरा हाथ के जाल जई समान जहर माहुर लागैया, वही समान लागैया। भैया, पानी पीला भैया। गे सलखीदार, भैया जल नहीं पीतो या एगे नहीं एगे भाई आगे पीतो। एगे नहीं एगे भाई आगे पीतो। जाला की आगे नहीं पीतो जाला भैया गा। ए जाला ओ पीबिहा। ओ भैया पीबिहा, ओ बहिनी के हाथ से हो। गे सलखीदार, गे भैया के जब मान भए गेलै, भैया तोरा हाथ से जल नहीं पी सकै छै। गे सलखीदार, गे भरि पेट खिया के ऊपर से दू लाठी जो दए दही तो खियनाइ भेलै कि पानि करनाइ भेलै? गे भैया, जल नहीं पीतौ, लेकिन एक गप तोरा सबके यही दुर्बल भैया के सुन ले। कहो भैया। गे सलखीदार, के चंपापुर के सिवान पर एलियै राही मुसाफिर बाबू भैया, उत्तर से दक्षिण, पूरब से पश्चिम जाए रहे। कहलिए हो भैया, ओ भैया, ये तोरा सबके कते जाय छौ? गे हमरा से कोई जवाब नहीं करे लोग से भागे घेर के पूछली कल के की बात छियै। कहलिए बाबू तोरा सबके मोटा मोटी ला के जाय छो, की बात छियै? कल के हे हो दुर्बल, कार्तिक मास भरदतिया परब छियैया हो। हमरा सबके बहिन के द्वार संदेश लाख जाइ छै। गे सलखी दाय, हमारा याद पड़ गेलौ खेदली के रास्ता छोड़ के गे चंपापुर के रास्ता धै लेलियै कि 12 बरस के कौल ला के बोन केदली के जा रहलियै। बाबू साहब, के कोन ठीक छै कि रास्ता में बाघ सिंह सदुल भक्षण क्या लेतै जय हो। कि गंगा जी में झपदा के मर जेबै, जय। बोझ घरियार भक्षण क्या लेतै कि खेदली में जाके मर जेबै, दिवरा की भीड़ भए जेबै। के चंपापुर में सबके भैया अपना अपना बहन के दरवाजा पर अयतै, हमर सोहदरा भैया के राह कहिएतै। जय। गे सलखीदा, गे बहिन के उल्हन मेटाबै ले खेदली के रास्ता के छोड़ के चंपापुर के रास्ता धोलियै। जय। गे बहिन के उल्हन उपराध के मेटाबै ले हमरा सोहदरा के कही हे रानी जी, तोरा भैया के धर्मराज बाबा पोपी नगरी में बिगड़ गेलो, कंचन कया तोर कोढ़िया कुष्ठ निर्माण क्या के 12 बरस के टोलला के बन खेदली के जाय रहो। गे सोहदरा के याद पड़ गेलै, केदली के रास्ता छोड़ के चंपापुर के सीमान धाल लिए ला। ठीक छै भैया। गे हमरा बहिन के कहीं रानी जी, भैया रहे ले नहीं आबै छो, मिलै ले आबि रहल ये। आ जो ये दुर्बल के समाज नहीं कहबे तोरा सबके जय। आ गई सीरा पर के। हे गई सलखिया, गई सीरा पर के जरुरिया के। हे गई सीरा पर रहते सलखी दे। आज रहते जे चंपापुरा। हे गई नगा। गे सुलखी दाय, जो ये दुर्बल भैया के समाज नहीं कहबे ते तोरा सबके सिर पर के गैली सिर पर से नहीं उतरतो। के सलखी। हाँ भैया। जो जो हमरा सोहदरा के कवि गे भैया के विरोह में भैया के बाट के नियार कई रानी जी तोर भैया कुछ दूर में छया रहला ये। ठीक छै भैया, जान ना बहुत लेट भए गेलै। आए बाबा ये भागल यही जाओ जाओ। हे ये बाबा ये भागल ये, हे ये जाइबे, हे ये जीवनपुर के समाज बाबा, हे ये जइबे ये याजुदिया, हे बाबा हनुमा आ। समाज बाबा चूड़ी ये ये घेरिए, हे ये श्रोता ये समाज बाबा, हे ये जुमला ये याजुदीना, हे ये बाबा। प्रस्तुति देख रहल छियै। हे ये बच्चू बाबू के बाल मंडल छियै हो। हे ये कुल ज्ञान बाबू, हे बाबू, हे ये बाबू साहब। ई जे अहाँ सब लीला देख रहल छियै, सुशील पंजाब के चैनल तले अहाँ सब देख रहल छियै। यहाँ यूट्यूब सर्च पर देख लेबै, नेट पर देख लेबै, ई सब।